दोस्तों, वताये फ़क़ीर पंहिंजी ज़िंदगी में कॾहिं शादी न कई। कुझु दोस्तनि 4-5 माण्हुनि हिकु दफ़ो वताये फ़क़ीर खां पुछियो त फ़क़ीर शादी छो नथो करी। वताये फ़क़ीर उन्हनि माण्हुनि खे चयो त ज़ाहिरी हमदर्दी ॾेखारण वारा काफ़ी माण्हू आहिनि। आसपास में मिट माइट ऐं ॻोठ वारा सभु बार बार इहो पुछंदा आहिनि त शादी छो नथो करी, पर संग ॾियण लाइ केरु बि तयारु कोन्हे। तव्हां जेकॾहिं मुंहिंजा दोस्त आहियो, तव्हां पंहिंजे ॻोठ में वोड़ ॾियो। अगर कोई भी संग ॾियण लाइ तैयार है, जेकॾहिं वताये फ़क़ीर इनकार करे त मां ॾोही। वताये फ़क़ीर हुननि खे इहो पहाको ॾींदे चयो त मख हमेशह सण ॿिए टुकर ते वेहंदी आहे। अमीरनि जा साला थियण जे लाइ काफ़ी तैयार हूंदा आहिनि, पर ग़रीब माण्हू जो को बि भेड़ियो थियण लाइ तैयार नाहे हूंदो। इहो ई सबबु हुयो जो वताये फ़क़ीर वटि सिर्फ़ु गुरबत खां सवाइ ॿियो कुझु बि न हुयो, ऐं उन जे ई करे वताये फ़क़ीर पंहिंजी पूरी ज़िंदगी में कॾहिं बि शादी न कई ऐं अकेलो रहिजी वियो।